करुणामयी वात्सल्यमयी गौ माता रे चरणां में बारंबार नमन कर। आप सभी भक्तिमती माताएं, सब भक्तां रे हृदय में विराजमान माखन स्वरूप परमात्मा श्री बालकृष्ण रे चरणां में बारंबार नमन कर। भक्त रो पावन चरित्र नानी बाई रो मायरो। सुणने मात्रू महाराज आदमी रे जीवन वान। कोई भक्त रे वास्ते पांच बार आया है, कोई भक्त रे वास्ते 10 बार आया है भगवान, लेकिन नरसी जी महाराज रे वास्ते भगवान पूरा ई धरती रे ऊपर 72 बार आया है, 72 बार। और नरसी जी महाराज रो हर कारज जको है भगवान सार्यो है। नरसी जी महाराज रे बेटी रो ब्याव भगवान करायो, नरसी जी महाराज रे बेटे रो ब्याव भगवान करायो, नरसी जी महाराज रे बाप रो श्राद्ध जको है वो भगवान कर्यो। और जिता भी काम पड़्या है नरसी जी महाराज रे घर रे मायने, सब भगवान ही कर्या है, सब कारज जका है वे भगवान कर्या है भाई। प्रकट कर दिया। कर्मा बाई छोटी सी छोरी है, छोटी सी छोरी महाराज, कर्मा रो नाम सुणेड़ो है नी थारो? कर्मा बाई पिताजी जका है कोई गांव जावा, रोज भोग लगावता, भोग लगावता भगवान रे। जणे आज महाराज गांव जाणो है, जणे बेटी ने कियो, बेटा मैं काल थोड़ो देरी हूँ आऊंला, ई वास्ते भगवान रे भोग तू लगा दई, भगवान रे भोग तू लगा दई। अब कर्मा छोटी ही, जण बिन खीचड़ो चोखो लागतो। बा खीचड़ो बणायो, खीचड़ो बणार भगवान रे भोग लगायो। भोग लगार महाराज भगवान रे आगे रख्यो, आगे रख्यो और कहे, भगवान लेओ खाओ, खा ल्यो। क्योंकि कर्मा बाई रा पिताजी कहर गया कि बेटा पहली भगवान रे भोग लगाई, फिर बाद में ही तू जीमी भलो, पहली जीमी ना, ना, भोग लगार जीमणो है। अब कर्मा छोटी टाबर ही, बिन के ठा भगवान खाली आगे रखणा हूँ भोग लाग जावे भगवान रे। बा सोच्यो भगवान आर खासी, फिर बाद में मन जीमणो है। अब तो महाराज कर्मा बाई बार बार प्रार्थना करे, हे प्रभु जीमो नी आप, जीमो नी, भगवान प्रार्थना करे। बाबो माने भोळाय गयो पूजा, गाँव गयो दूजा, जीमो तो काई आंटी जी। कर्मा मारो नाम, यो ही छे मारो गाँव, मैं बेटी जात की। ओ बाबो माने भोळाय गयो पूजा, गाँव गयो दूजा, जीमो तो काई आंट जी। कर्मा मारो नाम, यो ही छे मारो गाँव, मैं बेटी जात की। जय हो। उठसी में स्नान मैंने कीनो, खोल मंदिर बुहारो दीनो। उठसी में स्नान मैंने कीनो, खोल मंदिर बुहारो दीनो। लाई गुड़ की गाय को दूध, उठो जी थे तो मुंडो धोय कर पी लो। लाई गुड़ की गाय को दूध, उठो जी थे तो मुंडो रे धोय कर पी लो। जीमो जीमो रे जीमो जीमो, जीमो जीमो खीचड़ो आज, फीकी तो काई बात, कढ़ी तो घालूं छाछ के। कर्मा मारो नाम, यो ही छे मारो गाम, बेटी जात की। मैं बेटी जाट की। ओ बाबू, मने भोळाय गयो पूजा, गाम गयो दूजा, जीमूं तो कांई आंट जी। ओ कर्मा मारो नाम, यो ही छे मारो गाम, मैं बेटी जाट की। जय हो। अब तो महाराज कर्मा भगवान रे आगे रख्यो खीचड़ो और भगवान री मनवार करे, प्रभु जीम लेवो आप, थारे जीम्या बाद ही मैं जीम्यूं और म्हाऊं दोरा ही मत राखो। मैं थारे वास्ते काल सीरो बणास्यूं, पतला पतला फलका बणास्यूं, थाने छाछ री राबड़ी बणार खुआस्यूं, लेकिन थे जीम ल्यो, क्योंकि थे जीमोला जणा ही मैं जीमूंली, थारे जीम्या बिना मैं भोजन नहीं करूंला। ई वास्ते थे जीम ल्यो और थे जियां केवोला नी, बियां ही मैं थारो काम करूंली, कर्मा केवे। जय हो। और कांई थारा हुक्म बजाऊं, थे जीम ल्यो तो मैं भी रोटी खाऊं। और थारा कांई हुक्म बजास्यूं, थे जीम ल्यो तो मैं भी रोटी खास्यूं। धाबळिये रो परदो लगाऊं जी, मैं तो उठ बैठ फेर जाऊं। धाबळिये रो परदो लगाऊं जी, मैं तो उठ फेर बैठ जाऊं। प्रभु रुचि रुचि, ओ प्रभु रुचि रुचि, प्रभु रुचि रुचि भोग लगावे, देखती ही जावे सांवरिया श्याम के। कर्मा मारो नाम, यो ही छे मारो गाम, मैं बेटी जाट की। अब तो कर्मा जकी है, बा महाराज बार बार भगवान री मनवार करी, बार बार परदो कर्यो और पूठ फोर खड़ी होगी। मन में विचार कर्यो, पिताजी हमेशा ही परदो करता, हैं, घंटी बजावता और बारे ताली बजावता परदे रे आगे। हो सके मैं परदो भूल गई, ई वास्ते ठाकुर जी भोग नहीं लगा रिया है। तो परदो लगायो, परदो लगार पीठ फोर खड़ी होगी कर्मा। जण ठाकुर जी सोच्यो, आ छोटी टाबर है, भगवान बालकृष्ण रो रूप लेर महाराज आ गया, पधार गया और भोग लगाण लाग गया। जणा कर्मा बाई अब तो महाराज भगवान ने देख्या, देखता ही आपरी गोद्यां रे मां बैठा लिया और पूछण लागी, बताओ तो सही, और कांई चाहिए थाने, और के लेशो? महाराज कर्मा बार बार भगवान री मनवार करे। जय हो। प्रभु और थारे ताई कांई लाऊं, थे जीम लो तो चैणो कराऊं। प्रभु और थारे ताई लाऊं, थे जीम लो तो चैणो मैं कराऊं। काल जीमण ने बेगा आईजो थे, थाने डोवा की राबड़ी जिमाऊं। काल थोड़ा टेम हुआ जाया, आज तो थोड़ी लेट कर दियो थे जीमण वास्ते। काल टेम हुआ जाया, थारे वास्ते डोवा री राबड़ी बणाऊंला। और महाराज, काल जल्दी जीमण ने आईजो जी, थाने डोवा की राबड़ी जिमाऊं। कर्मा बोले, ओ कर्मा बोले, ओ कर्मा बोले, आज मैं जाऊं, काल बेगी आऊं, बात बड़ी प्रेम की। थारो नाम, यो ही छे मारो गाँव, मैं बेटी जात की। ओ बाबो, ओ लग गयो पूजा, लग गयो पूजा, जी। कर्मा मारो नाम, यो ही छे मारो गाँव, मैं बेटी जात की, मैं बेटी जात की, मैं बेटी जात की, मैं बेटी जात की। भगवान उम्र कोनी देखे भाई, कर्मा छोटी है लेकिन भाव शुद्ध हा कर्मा रा, भगवान आ गया है। भगवान उम्र कोनी देखे कि वो छोटो है, वो बड़ो है, वो कालो है, वो गोरो है, वो पतलो है, वो मोटो है। भगवान रूप कोनी देखे, भगवान सुंदरता कोनी देखे, भगवान केवल और केवल देखे भक्त रा भाव। और नरसी जी महाराज रा भाव शुद्ध हा, जण भगवान बार बार नरसी जी कने आया। नरसी जी महाराज आपरी बेटी ने कियो, बोले, नानी, थारे देवर जेठ ने कह दे तू, पत्री लिख देवे, जो भी कागज लिखणो है, जो भी लिस्ट बनाणी है, बा लिस्ट बना दे। और जकी भी लिस्ट बना ल्यावेली, बो मायरो भरीजेलो। अब तो नानी बाई आपरे देवर जेठ कन जावे और लिस्ट बना ल्यावे महाराज। नरसी जी महाराज ने ल्यार देवे, नरसी जी महाराज सिंहासन पर धर देवे बा लिस्ट भगवान रे आगे, सांवरिये रे आगे कि पत्री शीश चढ़ाय के सुमिरे सालग राम, लेकर सिंहासन धरी प्रभु सारे सब काम। सिंहासन पर धरी और नानी बाई ने केवे, बेटा अब घर जाओ, अब घर जाओ और मन में विश्वास राखी, सांवरियो जरूर आवेलो, थारो सांवरियो बीरो आवेलो, मायरो भरेलो वो। अब नानी बाई आपरे घरे गई, जणा नानी बाई री सासू और जकी ब्याह रो घर है, जण भाई लुगायां तो गीत गावण वाली भेळी हुईड़ी है आसपास री लुगायां बातां करे। एक बडेरी लुगाई बैठी बूढ़ी, बा लुगाई कियो, बीनणी, थे मायरे री, मायरे री बातां करो, बे जका आयड़ा है सगा नरसी जी और बाने जीमण जिमायो के थे, रोटी खुआई? बोले, ना भाई, ईशा ने म्हे तो कोनी रोटी खुआवां। माऊं तो को जिमाईजे नी ईशा ने। जण बा कियो, बीनणी, आपां रे घर में कोई बेंवतो ही आ जावे, कोई अतिथि आ जावे तो बीने ही आपां रोटी खुआवां, बे तो सगा प्रसंगी है। अरे थारे बेटे री बू रा पिताजी है नरसी जी, आपणा सगा संबंधी है, तो बाने तो जिमावणा तो चाहिए। चलो बे मायरो भरे नहीं भरे बाद री बात है, अरे भोजन तो करवावणो चाहिए नी बाने। जद डोकरी ज्यादा समझायो, ज्यादा बातां की, जण महाराज नानी बाई री सासू एक छोरी ने भेजी के जा ए छोरी बुला ल्या बाने, जिमा देवां बाने। बा छोरी जार महाराज नरसी जी कन गई और जार कियो, सगो जी, थाने बुलावे जीमण वास्ते। नरसी जी महाराज कियो, बेटा, मैं तो नाया नी, धोया नी, करया नी सिनान, नावा धोई करी कोनी, पूजा पाठ कोई करी कोनी, मारे ठाकुर जी ने नुहाया कोनी। और थे जीमण री बात करो, ठाकुर जी री पूजा करया पेली मैं तो जीमां कोनी। जणा बा छोरी मन में सोच्यो, पाछी जाऊंला, बाद में वापिस आर अन केऊंला के थे बठी चाल जाओ नहावण वास्ते। बठ बैठी बैठी बा छोरी के, सुणो के, थारा सगा श्रीरंग जी है नी, बारे घर रे मां बहुत बड़ा बड़ा नहावण घर है, बारे बहुत खूब व्यवस्था है, चिंता ना करो ना। थारे ठाकुर जी ने सागे ले ल्यो, थे भी नहा लिया, ठाकुर जी ने स्नान करा दिया, पूजा पाठ कर लिया और पूजा पाठ करने रे बाद रे मायने भोजन कर लिया बठे। अब तो नरसी जी महाराज ज्यों ही छोरी बात की कि भाई थे चालो, थारे ठाकुर जी ने सागे ले ल्यो। ठाकुर जी ने सिंहासन ने लियो माथे पर और जोर हूं कियो हरि हर। देखो, आ नरसी जी रो 16 सूरिया जका है नी, आरो एक कोड वर्ड हो। कोई जीमण रो नुंतो आवतो नी, जण ए महाराज सीधो ही केवता हरि हर। और हरि हर कहता ही सगळा सूरिया जका है बे समझ जावता के ओहो जीमण रो नुंतो आ गयो, सगळा रा कान खड़्या हो जाता है। जीमण रो नूंतो आ गयो पक्को। अब तो सगळा सूरिया महाराज दो दो तीन तीन दिनां हूं भूखा हा, ज्यों ही हरि हर रो नाम सुणीज्यो, खड़्या हो गया, चालो नरसी जी, चालो, चालो, बेगा चालो। अब भाई नरसी जी एक ने दिखे और तो सगळा आंधा है, हैं? एक नरसी जी ने दिखे। अब सगळा ने एक सागे कियां ले जावे? जणा नरसी जी काई करता के जका ध्यानदास जी, मानदास जी सूरिया है नी, बाने आपरी कमीज पकड़ाता, आपरी कमीज ध्यानदास जी ने पकड़ा देता, ध्यानदास जी मानदास जी ने, मानदास जी आगे महाराज और दूसरा ने जका सूरिया हा बाने पकड़ा देता। आगू आगे सूरिया, बा छोटा टाबर पहली खेलता नी, छुक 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 रेलगाड़ी, छुक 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 रेलगाड़ी है। एक आगे हो जातो, लारे महाराज कमीज पकड़ पकड़ रिया लंबा हो जाता एक। बी प्रकार हुई रेलगाड़ी बणा लेता और महाराज आगे ही आगे नरसी जी डब्बो बणेड़ा चाले और लारे 16 सूरिया री बेगार चाले है। यूं ही श्रीरंग जी रे घर रे कने पहुंच्या। श्रीरंग जी रे घर रे कने पहुंचता ही महाराज श्रीरंग जी आपरे घरूं बारे निकळा। नरसी जी ने 16 सूरिया ने देख्या, देखता ही पाछा घर रे मायने बड़ गया। घर रे मायने गया। अन लार निकालो, लार भेजो आने। आगे बैठे नी सगळा, लार भेजो। रोळो घणो करे नी। श्रीरंग जी महाराज देखता ही महाराज मायने गया, अरे ये तो आ गया। नरसी जी महाराज गेट रे आगे ही रुक गया। सूरिया कियो, नरसी जी रुक्या कियां? बोले, सगा रो घर आ गयो, सगा ने ध्यान तो पड़नो चाहिए कि मायरदार आया है। जण कियो, ध्यान पड़ी कियां सगा ने? बोले, ध्यान के पड़ी, आपां रे कने शंख है नी, चोखा शंख बजाओ आपणे। अब तो 16 रा 16 सूरिया जका है, बे पोळी रे मां बड़ती टेम नरसी जी आपरो शंख काढ़्यो, बड़ा बड़ा शंख है, हैं? और शंख बजावे नी, जण के चाहिजे, ध्यान है थाने? शंख रे मायने हवा चाहिजे, फूंक देवे नी, हवा चाहिजे आपां ने। जणा अब 3 दिनां हूं भूखा हा, जण पेट में हवा ही हवा है, दूसरी कोई चीज है ही कोनी है। अन्न रो तो दाणो ही गईड़ो है कोनी, हवा ही हवा है। 16 रा 16 सूरिया जका है, शंख लियो हाथ मां और बजावण लाग्या। ज्यों ही शंख बजायो, बजाता ही महाराज जोरदार आवाज हुई। पोळी माही पेसता सूरिया पूर्यो शंख, कायक संग सगा तणी नरसी सदा निशंक। ज्यों ही महाराज शंख बजायो, शंख बाजता ही केवे है के मानदास तत्कारिया, मानदास तत्कारिया और रण सिंघां री जोड़। 16 शंख सूरिया तणा, अब बाज्या होडा होड। 16 शंख एक सागे बाज्या, तो महाराज थाने ध्यान है कि एक शंख बाजे जण कित्ती आवाज हुवे। ये तो बड़ा बड़ा शंख हा, 16 एक सागे बाज्या नी, जण कि गायां भाजी वत्स तज, गायां तो खूंटा तुड़ा तुड़ा, टोगड़ियां छोड़ छोड़ भाजी, भैंस्यां महाराज भींतां कूदगी। और टाबर मायने, टाबर हा सगा रा आयड़ा। बे महाराज ज्यों ही शंख री आवाज सुणीजी नी, टाबर मन में सोच्यो, अरे डीजो आ गयो, हैं? ब्याह आवे जणा आपां केवां नी डीजो आ गयो। टाबर सगळा दौड़ दौड़ आया के बाजाळा आ गया, डीजो आ गयो। टाबर तो महाराज जियां दौड़ दौड़ आया देखण वास्ते, बियां ही पाछा मायने भाज्या अर मावां री गोद्यां मां बड़ गया। मावां कियो, अरे हुयो काई? भाजर कियां आया पाछा? अरे पाछा कियां आवां माँ, बाबो आ गयो। तू केवे नी हमेशा, आपां टाबर ने डरावां नी छोटे ने। छोटो टाबर हुवे, नी माने जणा आपां केवां, छोरा सो जा, बाबो आ जालो। जणा छोरा कहे, माँ तू रोजीना केवे नी, बाबो आ जालो, बाबो आ जालो, बो बाबो आ गयो आज तो, हैं? बाबो आ गयो महाराज। तिलक देख टाबर डरिया, तिलक ने देख टाबर डरिया और सगा मरिया सब लाज। अब तो नरसी जी महाराज 16 सूरिया मायने गया, गया जणा नानी बाई रे दादे सासू केवे के बीनणी, मायरदार आया, टीको तो काढां रे, कीं पूण पावलो देसी थाळी रे मां। जणा नानी बाई री सासू केवे, हवो ईश्वर तो माहूं तो को कढे तिलक, थे ही काढ द्यो कढे तो। डोकरी के भाई, रिपियो आठ आना क्यूं छोड़ां, कीं देवे जको ई चोखो है। डोकरी जियां तियां बी मांचा हूं खड़ी हुई चारपाई हूं, हाथ में पूजा आली थाळी ली, नरसी जी मायने बड़ण लाग्या, के रुको रुको सगोजी ठहरो, सीधा ही कियां जाओ, ब्याह रो घर है ओ, तिलक तो निकलवाओ। नरसी जी कह ल्यो भाई सगी जी तिलक निकाल द्यो। नरसी जी महाराज रे तिलक निकाल्यो, तिलक निकालता ही नरसी जी ज्यों ही मायने जावण लाग्या, डोकरी कह अरे रुको, तिलक निकाल्यो हूं, कीं थाळी रे मां पूण पावलो घालो तो सही। जणा नरसी जी महाराज मन में सोच्यो, ले भाई, या तो ई वास्ते तिलक निकाल्यो है, हैं? नरसी जी महाराज के सगी जी, और सोई कीं ठीक है, पण ओ रिपिया आलो काम जको है, ओ सिस्टम म्हारे कने कोनी। सगी जी, अगर थाने चाहिजे तो देबा ने लेबा ने जोसण राम जी रो नाम और तुलसी जी री माला ले लो, सेवा सालग्राम। म्हारे कने तो तुलसी री माला है, सालग्राम जी री सेवा है, और रिपियो पैसो म्हारे कने कोनी। जणा बा डोकरी के कर्यो के नरसी जी रो तिलक काढेड़ो, वो तिलक पाछो पूंछ लियो। ओ ल्यो रिपियो नी तो म्हारो तिलक पाछो दे द्यो। तिलक ही पाछो पूंछ लियो। जणा नरसी जी कहे, वाह रे ठाकुर जी, आछा निर्धन कर्या, म्हारा सगा म्हारे तिलक काढ्यो, वो तिलक ही पाछो पूंछ लियो। डोकरी ने कहे, सगी जी, थे थारो कुंकू पूंछो जको तो पूंछो, थे तो म्हारो चंदन और ले गया सागे, हैं? म्हारो चंदन ही सागे ले गया। अब तो सूरिया मायने आया, नरसी जी कह्यो, भाई, थोड़ो गरम पाणी हुवे तो नहावा धोई कर लेवां। नानी बाई री सासू जको गरम पाणी करे नी, बिने कियो के इतो तातो पाणी कर के ओ ज्यूं ही नहावे नी, नहाता ही बळ जावे हो। और एक खूणे रे मां पड़्यो रेवे, जको ब्याह रे मां फिरे कोनी और आपणी बेइज्जती हुवे कोनी। ई वास्ते बहुत घणो तातो पाणी कर। नरसी जी महाराज ज्यूं ही नहावण घर में गया, नरसी जी महाराज ने पाणी री बाल्टी झलाई, ओ ल्यो, नरसी जी महाराज नहाण वास्ते हाथ बाल्टी री काने कर्यो, पाणी रे सामने कर्यो, जण बा भाप जकी है, बी भाप हूं ई नरसी जी महाराज रो हाथ बळ गयो। आंगळियां बळण लागी नरसी जी महाराज री। नरसी जी कह्यो, सगी जी, थोड़ो ठंडो पाणी हुवे नी तो देवो। अब तो महाराज ज्यों ही ठंडे पाणी रो कियो, बा सगी कियो, सगो जी, मैं थारी कोई नौकराणी कोनी राखेड़ी, कणाई तो थाने तातो पाणी घालूं और कणाई थाने ठंडो पाणी घालूं, माऊं तो कोनी हुवे थारा काम। अरे मैं तो सुणी हूं थारे तो केणे में वो इंद्र है, बी इंद्र ने बुला ल्यो, थे एक काम करो, म्हारे कने कोई ठंडो पाणी कोनी। ज्यों ही आ बात की, नरसी जी महाराज तो ऊपर झांक्या महाराज, बादळां काने झांक्या, इंद्र तो त्यार ही खड़्यो इयां मानो ऊपर। ज्यों ही नरसी जी महाराज ऊपर देख्यो, चारूं मेर महाराज काळा बादळ आ गया, एकदम कळायण आ गई चारूं तरफ। चारूं तरफ घनघोर बादळ आया। बादळ आर महाराज केवे है के पूरे नगर अंजार में कठी बादळां रो नाम कोनी, खाली श्रीरंग जी रे हेली रे ऊपर, श्रीरंग जी रे हेली रे ऊपर ऊपर बादळ आएड़ा है। और बे बादळ जका है, बरसात बरसाण लाग्या नी, जणा इतनी मोटी मोटी बूंदां पड़ी, बे गांव रा केवे है के इसी बूंद म्हे तो कदई देखी कोनी, इतनी बड़ी छांटां कदई कोनी देखी। पूरे नगर अंजार में कठी बरसात नहीं है, खाली श्रीरंग जी रे हेली रे ऊपर, क्योंकि नरसी जी महाराज ज्यों ही ऊपर देख्यो, ऊपर देखता ही इंद्र तो त्यार ही खड़्यो। हे जी रे, सुन जल बरसे सुंदर सरसे, मेघा बरसे अंबर से, हाँ, मेघा बरसे अंबर से। लटा लटक से सुन जल बरसे सुंदर सर से, बादल बरसे अंबर से, वरतर जल से लटा लटक से, नदियां बरसे सागर से रे भाई, नदियां बरसे सागर से रे भाई, नदियां बरसे सागर हे जी रे। सब दुख हरिजो, सब दुख हरिजो, एक सिंवरजो, लगत जहर जो दुख भारी, हाँ, लगत जहर जो दुख भारी। कहे राधा प्यारी मैं बलिहारी, गोकुल आयो गिरधारी रे भाई, गोकुल आयो गिरधारी रे भाई, गोकुल आयो गिरधारी। अव नव दमकत चहकत हाँ मोर, मोर पीहू तो मल्हार कियो। तव पीहू पीहू शब्द पुकारत जातक, कुहू कोयल कंठ किया रे भाई, कुहू कुहू कोयल कंठ किया। नव हड़ड़ हड़ड़ हड़ गिरिवर बरसे, गिरिवर बरसे शिखर तते, गिरिवर बरसे शिखर तते। तव रुण रुण होत है बरसे घन घन, घनन घनन घन मेघ बरसे रे भाई, घनन घनन भाई मेघ बरसे रे भाई, घनन घनन घन मेघ बरसे। भाई, घनन घनन घन मेघ बरसे। बादळ महाराज बरसण लाग्या, बरसण लाग्या जण बरसात चारूं साइड रे मां लोग जका हा, बे कोई उने भागे, कोई उने भागे, कोई महाराज। अब तो सब जगह देखे के कठे खड़्या हुवां, क्योंकि चारूं मेर सर्दी रो टाइम। एक बात बताओ, सर्दी रो टाइम हुवे, जणा आपां ब्याव हुवे नी घरां मां, जणा महाराज सामान जको है बो हर जकी जगह ही रख देवां। और आजकल तो मकान ज्यादातर बंद हुवे, ऊपरूं आंगण जको है बो बंद हुवे। पहली मकान खुला ही होता, जणा चीनी री बोरी आंगण मां पड़ी, आलू री बोरी आंगण मां पड़ी, लौकी र, गोभी र, टमाटर, हैं, अदरक र सो ई क्यूं महाराज आंगण मां पड़्यो। बरसात आई, जणा महाराज आलू, गोभी, लौकी, टमाटर जका सब्जी ल्याईड़ी, बा तो जकी जगह हूं ल्याया नी, बो ही रस्तो पाछो ले लियो नाली रे माखर। पाछो। चीनी पड़ी, चीनी री बोरी महाराज चासणी बणगी। चासणी बणर तैयार होगी। गुलाब जामुन के भई आने चासणी रे मां करना है, हैं? बड़े बर्तन रे मां गुलाब जामुन रखेड़ा, ऊपरां बरसात आई, चासणी तो महाराज हुई के नहीं हुई, बे गुलाब जामुन जका है पाणी रे मां छबकता महाराज बारे निकळर गली रे मां रवाना हो गया। अब तो चारूं तरफ लोग जको है हाहाकार कर रिया है। आंगण रे मायने अब बरसात आवे जण थाने ध्यान है कि लाइट कोनी रेवे, हैं? चानणो हो कोनी। एक कोई नणद आईड़ी नानी बाई री, बा नणद तो कोई कमरे रे मां बड़गी, बरसात आई जण। दो छोरियां ही जकी महाराज जुड़वा ही, जुड़वा छोरियां ही, दोन्यूं हमेशा हाथ पकड़े राखती आपस रे मायने, खेलती तो आपरे सागे ही रेवती, कठी जावती तो सागे जावती। आज जद बरसात आई, सगळा उनु उने दौड़े, जण बे छोरियां हाथ पकड़ राख्यो, म्हारी मम्मी कठे, म्हारी मम्मी कठे, म्हारी मम्मी कठे, दौड़े आंगण रे मायने। आजकल तो वही कोनी महाराज, ऊखळियां उठी गई। पहली बहुत बड़ा बड़ा ऊखळ होता धान कूटण वाला, बहुत बड़ा बड़ा ऊखळा होता। जणा बहुत बड़ो ऊखळ हो, बी ऊखळ रे मायने दोन्यू छोरियां ही जियां ही उतरगी, पाणी हूं भरीजेड़ी ही, दोन्यू छोरियां ही ऊखळ रे मायने उतरगी और दोन्यू ही मरगी। ज्यों ही मरी, मरता ही महाराज नानी बाई तो दौड़ आपरे पिताजी कन गई, जार कियो, पिताजी, आरो कीं कोनी बिगड़े। अरे थारी दोईती रो ब्याव बिगड़े हो, थारी म्हारी बेटी रो ब्याव है। ए सगळा तो हंसी उड़ाई थारी। कैसी देखो देखो मोरडियो आयो है, जणा छोरियां मरगी, छोटी छोटी छोरियां मरगी। ईं वास्ते पिताजी कृपा करो, बे छोरियां मरेड़ी पड़ी है, बाने जीवती करो, कियां ही हुए तो थारे ठाकुर जी हूँ प्रार्थना करो। नरसी जी महाराज पहली तो इंद्र भगवान ने हाथ जोड़्या, जण इंद्र शांत हुयो। इंद्र शांत होणे रे बाद में आया मायने, आर महाराज बे छोरियां मरेड़ी सुवाणेड़ी पड़ी, बा छोरियां रे ऊपर ठाकुर जी रो नाम लियो और हाथ फेर्यो। हाथ फेरता ही इयां लागे जाणे छोरियां नींद मूं खड़ी हुई है। आपस में हाथ पकड़्यो, हाथ पकड़र महाराज, म्हारी मम्मी कठे है, म्हारी मम्मी कठे है? मम्मी आली गोदियां रे मां जा, हैं? मम्मी री गोद रे मां गई। अब तो नानी बाई री सासू मन में सोच्यो, ओ तो चमत्कारी है भाई, मरेड़ी ने जीवती कर दी। जे म्हारे पर थोड़ी सी फूंक दे दी नी, तो मैं तो कठी हाथ आंटा टेढ़ा करे फिरूंली, हैं। ईं वास्ते आपने तो राजी करो आने जियां तियां। अब तो नानी बाई री सासू जकी है बाई राजी होगी, डरता गोगो धोके भाई, हैं? आदमी है नी, एक जणो पूछ्यो कि भाई गोगो बड़ो गुसाई? गोगो जाणो नी किन केवे? गोगो जी महाराज। और गुसाई केवे भगवान ने। कियो गोगो बड़ो गुसाई? जण बो कियो भाई बड़ो तो है जको ही है, पण पलडोटा हूं बेर कुण बांधे? हैं? गोगो जी रो रूप की है? सर्प रो रूप है, हैं? के सांपा हूं बेर कुण बांधे? बड़ो तो है जको ही है, गुसाई है बड़ो तो। लेकिन इयां कह दूं के गोगो जी छोटा है, तो दिक्कत हो जावे नी। वास्ते के बड़ो तो है जको ही है, लेकिन गोगो जी ने हाथ जोड़ना पड़े। डरता गोगो धोके, आ एक कहावत है, हैं? अब ब्यायण जी जका है, बे आया नरसी जी कने। अर ब्यायण जी राजी हुया, आया नरसी पास, जीमण री मनवार करे नानी बाई री सास। नानी बाई री सासू कहे, अरे जगो जी, चालो चालो, जीमो, छोड़ो आ बातां ने, अबे हुगी जकी हुगी, आपणे जीमो थे। अब दो पंगत लगाई है, जियां दो पंगत लागेड़ी है नी, एक महाराज एक साइड और एक एक साइड, और दोन्यां रा मुंह जका है आमने सामने नहीं करया। एक पंगत पर तो जिता भी सगा प्रसंगी आयड़ा है और बाने बैठाया है, और एक पंगत पर 16 सूरिया और नरसी जी महाराज ने बैठाया है। और दोन्यां री पीठ जकी है बा आमने सामने करी है। सगा प्रसंगियां रो मुंह एक साइड कर दियो और नरसी जी और 16 सूरिया रो मुंडो एक साइड कर दियो, ताकि कीं भी जीमे तो बाने ध्यान नहीं पड़े के के जीमे। अब सगा प्रसंगियां रे वास्ते तो अब कोई ब्याह रो घर हुए जणा आपां 10 दिन पहली महाराज मिठाई बणार, लाडू और चक्की और बूंदिया और भुजिया और बणार छोड़ देवां। कोई आवे जणा आपां दे बोकरां प्लेट, के ल्यो प्लेट, हैं? चक्की और बूंदिया और बणाएड़ा हा, सगा प्रसंगियां ने तो बा मिठाई पुरसी, लाडू और चक्की और। अब सर्दी रो महीनो, अर खोटिये घी री मिठाई, थाने ध्यान है बा कित्ती पक्की हो जावे पछे सर्दी रे मां महाराज। अब तो बे सगा जका है, बे चक्की ने तोड़े महाराज, मुक्यां री ठोक ठोक, लाडू जको है बो टूटण रो नाम ही नहीं लेवे, मुक्यां री ठोकर तोड़े। उन्ने नरसी जी महाराज जका है, बाने तो महाराज रात री कोई बासी खीचड़ी ही, बा खीचड़ी पुरसी है। खीचड़ी पुरसी। अब माह रो महीनो, ठंड पड़े भयंकर एकदम। रात ने बचेड़ी खीचड़ी, के एक काम करो, ए सूरिया है, आना खीचड़ी जिमा द्यो आपणे, जिमाणा ही तो है, जिमा द्यो। अब एक जणो पुरसण वालो जको है, बो बा खीचड़ी री देगची जकी बर्तन हुए नी, बो लेर गयो। अब महाराज बो चम्मच जको है बी देगची मूं निकले ही कोनी। खीचड़ी रे मायने हुए नी रात ने जण बो एकदम जम जावे, बो निकलण ही नहीं लाग रियो है। जियां तियां कर बीने निकाल्यो चम्मच ने, निकाल र अब खीचड़ी पुरसे नी, जण इयां करे बार बार, है, बार बार इयां करे, लेकिन बा चम्मच जको है बो खीचड़ी ने छोड़े ही नहीं। पछे हाथ निकाल सगळा ने खीचड़ी पुरसी। खीचड़ी पुरसणे रे बाद रे मायने 16 सूरिया बे तो आंधा है। सूरिया कियो, नरसी जी, काई पुरस्यो है? नरसी जी महाराज कियो, कीं भी पुरसे थाने कोई मतलब कोनी। आपां ने तो ठाकुर जी रे पहली भोग लगाणो है, फिर बाद में भोजन करणो है। और जे ठाकुर जी ने ओ पुरस्यो है जको भावे, जणा आपां रे भाई के तकलीफ है जीमणे में, आपां भी जीम लेस्यां। जणा महाराज धर तुलसी अर्पण करी अरोगो बलबीर। अब महाराज ठाकुर जी तो 56 भोग खाण आळा, आज बासी खीचड़ी पुरसी है जकी अर्पण करे, भोग लगावे। भगवान सोच्यो महाराज या आज तो बासी कुसी खीचड़ी खुआई। जणा भगवान महाराज, गरम हो गई खीचड़ी, चावल हो गया खीर। खीचड़ी गरम होगी और चावल जका हा बे खीर बण गया महाराज। और सीधा डायरेक्ट ही द्वारिका हूँ सीधा रा सीधा 56 भोग आण लाग्या। लाडू र गुलाब जामुन और चमचम र बालूशाही र घेवर र फीणी र गुलाब जामुन, जलेबी, चक्की, रसगुल्लो। मुंडो बंद राख्या है। रसगुल्ला रो नाम आवे जण लाळ पड़ जावे थोड़ो सो। रसगुल्लो और 56 भोग जका है, सीधा द्वारिका हूँ डायरेक्ट थाळी रे मां आवे। नरसी जी महाराज कह्यो, हाँ, अब जीमो। सगळा जीमण लाग्या। जीमता जीमता महाराज ध्यानदास जी, मानदास जी खीर रा सबड़का लेवे चोखा चोखा, डटर जीम्या। अब राजभोग पड़्यो साइड में, साइड में पड़्यो जणा ध्यानदास जी वो राजभोग उठायो, उठार ज्यों ही मुंडे में घाल्यो। अब ध्यान कोनी के राजभोग रो पहली रस निकाल देणो चाहिए, ज्यादा रस हुवे बीं रे मां। रस निकालणो चाहिए। ध्यानदास जी ज्यों ही मुंडे में लियो, लेता ही बीं रस री एक पिचकारी चाली लारे, पिचकारी लारे एक सगां रो टाबर बैठो, बीं टाबर रे गाल पर पड़ी। गाल पर पड़ता ही महाराज वो छोरो सोच्यो, लारूं की आयो है, यां लगार देख्यो, ओ रस सो है, पीळो पीळो के है? जीभ रे लगार देख्यो, बहुत स्वाद है भाई। चटकारो लियो, वो छोरो सोच्यो, लारे है के ओ? इतो स्वाद क्यांरो है? अब छोरो तो महाराज ज्यों ही यां लारे झांक्यो, लारे झांकता ही वो ध्यानदास जी दूसरोड़ो राजभोग उठायो और मुंह में लियो, पिचकारी चाली सीधी छोरे रे मुंह में। छोरे रे मुंह में, छोरो कई देर तो स्वाद लियो, स्वाद लेर मन में सोच्यो, ओहो, लारे तो देखो तो ओ पीळो पीळो है, जके रो स्वाद है। अब तो महाराज ध्यानदास जी, मानदास जी जका है, सूरिया केवे, नरसी जी, ओ कुण पुरसे? इने कह दियो नी भाई, अब इतो घणो म्हे तो धाप गया, म्हे तो धाप गया, अब इतो घणो। नरसी जी कह्यो, धाप गया नी, जणा खड़्या हो जाओ आपणे। पुरसे जके ने मना कोनी कर सकां, डायरेक्ट ही आवे सीधा ही। बीने मना कोनी करीजे, आपणे तो खड़्या हो जाओ। अब 16 सूरिया र नरसी जी तो खड़्या हो गया। वो छोरो आपरे बापू ने केवे, हाथ लगार, बापू, ओ बापू, बापू, ओ बापू। बापू के, जीम ले चुपचाप। बापू सुणो नी, कह रे जीम ले। बापू एक साइड तो मुक्की री ठोके चक्कियां पर, लाडू पर, हैं? एक साइड वो छोरो करे, बापू, बापू। वो कह रे जीम ले तू। बापू बोलूं, बोलूं बापू, बोलूं, मैं तो बोलूं। अरे के लई, जीम ले चुपचाप, लारे खीचड़ी है। बापू वो पीळो पीळो लऊं लारे जको, पीळो पीळो, पीळियो लऊं बापू मैं तो। अरे पीळी खीचड़ी है, लारे कीं कोनी, जीम ले तू फुर्ती हूं। नहीं बापू, वो पीळो पीळो लऊं। अब तो जिद कर लियो। वो भाई सोच्यो, ओ छोरो जिद कर्यो क्यां रो है, के है लारे इसो? वो यां लारे घूम और देख्यो महाराज, थाळियां मां तो 56 भोग पड़्या है। ज्यों ही 56 भोग देख्या, वो सगळा ने कियो, अरे देखो, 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 आपां रे सागे भेदभाव हुयो है, आपां रे सागे भेदभाव कर लियो। अने सूरिया जका मायरदार है मेन, आने तो 56 भोग जिमाया है श्रीरंग जी, और आपां ने ए 15-15 दिन पहली रा चक्की र लाडू जिमावे जका टूटे ही कोनी, दांत टूट गया आपणा तो, हैं? ए जिमाया है। जणा श्रीरंग जी महाराज सगळा न्योता रे जका रूस गया। श्रीरंग जी हाथ जोड़े, अरे थे समझो म्हारी बात ने, ओ नरसियो, ओ सगो चमत्कारी है, ओ 56 भोग बणा लिया। अरे म्हे तो खीचड़ी पुरसी। अब वो सगळा रे आगे हाथ जोड़े, सगळा ने मनावे। श्रीरंग फिरे मनावता, अब कोई करे ना खेद। नरसी की सरसी करो, कर्यो पंगत में भेद। अरे श्रीरंग जी, थे पंगत में भेद कर्यो है। बाने तो 56 भोग जिमाया है, म्हाने ये लाडू और बूंदिया ए जिमाया है। जणा श्रीरंग जी कियो, वो चमत्कारी है। अरे मरेड़ी छोरियां ने जीवती कर दी, वो 56 भोग भी तो बणा सके। सगळा ने राजी कर्या और बैठाया। उणे 16 सूरिया नरसी जी ने केवे के नरसी जी, ओ नरसी जी। बोलो। बोले, नरसी जी, आपां बाजार चाल आवां, बाजार में घूम आवां। नरसी जी कह्यो, भाई, बाजार में थे घूम्यो, थे के देख्यो बाजार में? हैं? थाने दिखे तो कीं है कोनी। बोले, नहीं नरसी जी, म्हाने नी दिखे तो कीं है, थाने तो दिखे है। थारे बाने हूं म्हे ही बाजार देख लिया। म्हारे बाने हूं कियां देख लियो? बोले, नरसी जी, थे देख्यो जण म्हाने बता दिया के अठे ओ है, अठे ओ है। अरे नरसी जी, बाजार देख लिया, कीं जाण पहचाण हुजी नी, जण अब की बार आया सियां मरिया बठे, जाण पहचाण हुईड़ी हुई जण कठी रुक तो ज्या अब की बार। नरसी जी कियो, अब काल के काम आवां, एकर आया जेकर मांई देख लियो थे, हैं? थारे बाने हूं म्हे भी बाजार देख लिया। और कोई चीज हुवे नी जकी का कोई न कोई बाने हूं मिले, हमेशा ध्यान राख्या। बिना बहाने कोई चीज मिले कोनी आपां ने। ओ गौ माता रो बहानो है, जणा महाराज आ भागवत कथा मिली है, और भागवत कथा रे कारण ओ नानी बाई रो मायरो भगत रो चरित्र सुणने आपां ने मिल्यो है। कोई चीज मिलो, कोई न कोई बहानो जरूर हुवे। और देखो कियां मिले बहानो चीज। एक बात याद आ गई। एक कोई जवाई हो, जवाई हो महाराज, कालो हो। अब कालो कितो, एक तो हुवे सांवलो, एक हुवे कालो, और एक महाराज एकदम कालो जको स्पीकर जिसो हुवे, हैं? जके ने आपां के केवां? के केवो भाई, जको स्पीकर जिसो कालो हुवे, बिने थे के केवो? बिने म्हारे देखो, म्हारे जकी बात बताओ, बुन केवे जको बता दूं मैं थाने। बिने केवे कालो दट्टीड़, एकदम काठो कालो हुवे जके ने, हैं? स्पीकर जिसो कालो। अब वो जुआई स्पीकर जिसो ही हो एकदम। वो आपरे सासरे गयो, ध्यान हूं सुणता रिया कियां बहाने हूं मिले कोई चीज। वो सासरे गयो आपरे, सासू घणा कोड करया भाई, चोखा चूरमा चूर चूर जिमाया, चोखी खीर, दही, दूध, सब व्यवस्था। सासू कोड करया जणा जुआई सोच्यो, ले भाई सासू कोड करे आपणे, 2-5 दिन बैठ्या। अब गयो भी 4-5 सालां हूं हो, 5-7 दिन रियो, कियो सासू जी अब मने गांव जाणो पड़ी। सासू कियो, पावणा इता दिनां हूं आया हो थे, इता 5-7 सालां हूं आया हो कि 2-4 दिन और रुको, 2-4 दिन और बैठो, अठे कोई कमी थोड़ी, अठे दूध घणो ही है, दही घणो ही है, घी घणो ही है, चोखी खीर खाओ, चोखा चूरमा चूर चूर जीमो, थारे बाने हूं म्हाने ही मिले। अब तो ज्यों ही आ बात की जण सोच्यो भाई सासू इतो कोड करे आपां रे, 2 दिन और बैठा, 2-4 दिन और रुक गयो, 2-4 दिन और रुक्यो जणा भळे पाछी बाई बात। 2-4 दिनां बाद में बो कियो, सासू जी मैं तो जाऊं गांव। सासू के, पावणा इता सालां बाद आया हो कि कोड तो करण द्यो म्हाने ही, अठे कोई कमी थोड़ी है। दूध घणो ही है, दही घणो ही है, घी घणो ही है, चोखा चूरमा चूरो, जियां थाने भावे जियां जीमो, थारे बाने हूं म्हाने ही मिले। भळे 2-4 दिन रुक्यो, भळे सासू ने कियो, जाऊं, बापू रो फोन आवे घरूं। के अरे पावणा, के काम जिद करो, 2-4 दिन और बैठा हो। दूध घणो ही है, दही घणो ही है, घी घणो ही है, खीर खाओ, चूरमा चूरो, जियां थाने भावे बियां जीमो। अठे कोई कमी थोड़ी है, थारे बाने हूं म्हाने ही मिले। वो मन में सोच्यो, हर बात पर सासू केवे के थारे बाने हूं श्री राम, श्री राम, श्री राम। वो मन में सोच्यो, सासू हर बात पर एक ही बात केवे, दूध घणो ही है, दही घणो ही है, घी घणो ही है, अर थारे बाने हूं म्हाने ही मिले। अब की बार सासू कियो के 2-4 दिन और रुको पावणा, अठे कोई कमी थोड़ी है, दूध घणो ही है, दही घणो ही है। वो कियो, सासू जी समझ गयो मैं, थारे घर में दूध घणो ही है, दही घणो ही है, घी घणो ही है, चोखी खीर ही बणावां, चूरमा ही जीमां, पण थे हर बात पर केवो के थारे बाना ऊं म्हाने ही मिले, म्हारे बाना ऊं थाने कियां मिले, बा बात बताओ म्हाने तो। सासू कियो, ना पावणा, थे रूस ज्यो, थे नाराज हुज्यो। बोले, ना सासू जी, नाराज कोनी हूँ। बोले, बतायां थे रूस ज्यो जणा? बोले, थे बतास्यो नी जणा ही 2 दिन और रुक्यो, नहीं तो मैं तो जाऊं गांव। ओ चाल्यो। सासू सोच्यो, जे उड़ जी तो फोड़ो, अर जे बता द्यूं बात तो ओ रूस जी। जण ज्यादा जमाई जिद कर्यो, जण सासू केवे के पावणा, म्हारी भैंस रो मर गयो पाडियो, थाने दिखा दिखार धार काढूं मैं तो, हैं? थाने दिखा दिखार धार काढां, थे उड़ गया नी तो म्हारे तो दूध अर दही अर सगळा जांता रेसी, थारे बाना ऊं ही मिले सगळा। ओ की एक भैंस ने दूंती नी सासू, बी टेम ही महाराज हेलो मारती, पावणा, बा बाल्टी झलाया। अब पावणो बारी माखर ज्यों ही बाल्टी झलावतो, भैंस देखती, ओ पाडियो तो मायने है, हैं? पाडियो तो मायने है। अरे भैंस ने तो महाराज पाडिये री जरूरत तो रेवे कोनी, बा तो देख री धार दे देवे। गा तो है कोनी जको भाई टोगड़ियो सारे चीज है। जण पावणो कियो भाई, अब तो रुकूं कोनी 1 सेकंड ही, हैं? तो बाने कोई न कोई बहानो जरूर हुवे भाई, हैं? बाने बिना कोई चीज मिले कोनी, कहणे रो मतलब। ओ तो हंसी री बात ही, याद आ गई जणा अब कह दी भाई बीच में, हैं? कोई न कोई बहानो जरूर हुवे। आज गौ माता री कृपा हुई, जणा महाराज ओ भागवत रो बानो, पूरो गांव एक जगह बैठ्यो है। आज तो गौ माता री कृपा हुई बैठ्यो है, हैं? आनंद ले रिया आपां भगवान रे नाम रो, तो गौ माता री कृपा हुई ले रिया। और गौ माता री कृपा रे द्वारा भागवत कथा हुई और भागवत रे बाना हूँ सागे सागे सोच्यो रात ने आपणे नानी बाई रो मायरो और कर लेवां, बीरो भी आनंद ले लेवां, हैं। तो वो भी बानो ही है आपणे, बानो ही आज वो भगत रो चरित्र मिल्यो आपणे। नरसी जी महाराज और 16 सूरिया महाराज बाजार रे मायने झांझ करताल बजावता, हरजस गावता, भगवान रा भजन करता करता बाजार में घूमे है। एक जणो दौड़्यो दौड़्यो आयो, आर कियो, श्रीरंग जी, श्रीरंग जी, श्रीरंग जी। बोले, हाँ भाई। बोले, बुआर ल्यो। बोले, बुआर ल्यो के? बोले, श्रीरंग जी, थारी इज्जत बुआर ल्यो। बे थारा सगा जका है, बे ढोलक्यां ले राखी है, करताल मजीरा ले राख्या है। कोई पूछे कि भाई किरे घर आया हो, जण सीधो केवे कि मैं तो श्रीरंग जी रे मायरदार हाँ, श्रीरंग जी रा पावणा आयड़ा हाँ। बे थारी बाजार रे मां खिंडावता जावे इज्जत ने। श्रीरंग जी कियो भाई, ओ नरसी ताबे नहीं आवे। एक जणे ने भेज्यो, भेजर कियो देख तू जांता ही सीधो नरसी रे कान में कह दई कि थारे डेरे पर गिरधर आयो है। गिरधर रो कह दई नी, बी टेम नरसी आप ही पाछो उड़ जासी। अब तो एक जणो भाई गयो, जार के नरसी जी, नरसी जी सुणो, थारे डेरे पर गिरधर आयो है। ज्यों ही आ बात की, नरसी जी महाराज तो ताल मजीरा सगळा छोड़्या और गिरता पड़ता दौड़ता दौड़ता डेरे पर गया। जार बठे देख्यो चारूं मेर, डेरा में दीसे नहीं गिरधर जी रो साथ। आरत कर टेरत भयो, मींडत दोन्यूं हाथ। भगवान दिख्या कोनी, गिरधर दिख्यो कोनी डेरे रे मायने। जणा महाराज हाथ जोड़र भगवान ने पुकारण लाग्या नरसी जी महाराज। बित्ते ने लारूं बुलावो आ गयो नरसी जी ने। नरसी जी डेरा गया, गयो बुलावो लार, करो तैयारी माहरो, सब आया न्योतार। अरे नरसी जी, मायरे री तैयारी करो, सगळा न्योतार आयड़ा है, मायरदार आयड़ा है सगळा, थे भी थारी तैयारी कर ल्यो। जणा नरसी जी मन में सोच्यो, आले, आपां रे तो सांवरियो तो आयो ही कोनी, और मायरे रो बुलावो आ गयो। जणा सुण नरसी चकरत भयो, कर लई मरदंग ताल, ऊंचे सुर टेरत भयो, गावत गुण गोपाल। अब तो महाराज आंख बंद कर ली और जोर जोर हूँ भगवान ने याद करण लाग्यो। राग केदार रे मायने महाराज आलाप करण लाग्या नरसी जी महाराज। और सांवरिया ने काई केवे है, हो बड़ो भरोसो थारो रे सांवरिया, बड़ो भरोसो थारो रे, बड़ो भरोसो थारो रे सांवरिया, बड़ो भरोसो थारो रे। बड़ो भरोसो थारो रे सांवरिया म्हाने, बड़ो भरोसो थारो रे। बड़ो भरोसो थारो रे सांवरिया, बड़ो भरोसो थारो रे। जय हो। दोनों हाथ ताली बजार सब भाव। जय हो। जय जय। खंभ फाड़ प्रहलाद उबारो, खंभ फाड़ प्रहलाद उबारो, नख सूं उदर बिदारो रे। सांवरा नख सूं उदर बिदारो रे। बड़ो भरोसो थारो रे सांवरिया, बड़ो भरोसो थारो रे। बड़ो भरोसो थारो रे सांवरिया, बड़ो भरोसो थारो रे। बड़ो भरोसो थारो रे सांवरिया। और कांई केवे सांवरिया ने याद कर, हे सांवरिया, तू तो प्रहलाद रे वास्ते खंभा हूं प्रकट हो गयो नरसिंह रूप लेर। तू किता भक्तां रा काम करया है। अरे, बी गिरिराज ने तू ऊपर नख पर उठा लियो। इंद्र कोप करयो जद द्रौपदी रे वास्ते जद दुशासन चीर हरण करो, जण द्रौपदी महाराज दुष्ट दुशासन बाल पकड़ खींचतो, घसीटतो घसीटतो लेर आयो सभा रे मांय। द्रौपदी पहली तो आपरे पति रे सामने झांकी, जण पत्यां री नजर जकी है बा नीची होगी महाराज, सामने देख नहीं सक्या पति द्रौपदी री सामने। द्रौपदी सब पुकार करे, भीष्म पितामह, द्रोणाचार्य, युधिष्ठिर सब बैठा बठे, लेकिन महाराज कोई सहयोग नहीं कर्यो। जण द्रौपदी ने केवल और केवल गोविंद याद आयो, सांवरियो याद आयो। और भगवान ने ज्यों ही द्रौपदी पुकार्यो, पुकारता ही द्रौपदी रो जको चीर हरण कर रियो हो दुशासन, साड़ी बीच नारी है कि नारी बीच साड़ी, खींचतो खींचतो थक गयो महाराज दुशासन। और दुशासन तो गिर पड़्यो, लेकिन द्रौपदी री लाज भगवान बचाई। हे सांवरिया, बी द्रुपद सुता री द्रौपदी री तू लाज बचाई है, म्हारी भी लाज राख ले सांवरिया। म्हारे टाइम तू इतनी देर क्यों लगावे है? और कांई केवे? कठे लगाई इतनी देर सांवरिया तू, कठे लगाई इतनी देर रे, कठे लगाई इतनी देर रे सांवरिया, कठे लगाई इतनी देर रे। ओ, कठे लगाई इतनी देर सांवरिया तू, कठे लगाई इतनी देर रे। कठे लगाई इतनी देर रे सांवरिया, कठे लगाई इतनी देर रे। कांई भगतन हित काज सुधार्या। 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 कांई निंद्रा लियो घेर रे सांवरा। कांई निंद्रा लीनो घेर रे। कठे लगाई इतनी देर रे सांवरिया। कठे लगाई इतनी देर रे, कठे लगाई इतनी देर। हे सांवरिया, तू इतनी देर लगा क्यों रियो है? एक बात तो बता। जिता भी भक्त पुकार्या है, सब भक्तां रे वास्ते तू आयो है। अरे धन्य भगत रे वास्ते तू 1 मिनट में आ गयो। वो थारे कोई काको बाबो लागतो, कोई परिवार में हो थारे, जके रे खेत में तू काम करवायो धन्य भगत रे, हैं? नामदेव थारे कोई नानो लागतो के? अब तो भगतां रा नाम ले लेर भगवान ने गाळ्यां काढण लाग गयो नरसिंह। नामदेव थारे नानो लागतो, जके रो तू छपरो छवा दियो लक्ष्मी ने और सागे लेर। छपरो छवायो और डोरी खेंचाई लक्ष्मी कनूं तू। लेकिन म्हारे टेम पर तू इतनी देर करे, अरे घणी भक्ति रो ओ ई फळ देसी के मने। अब तो महाराज नरसिंह जी महाराज मीराबाई रो केवे के मीरा थारे कोई मासी लागी के, जको बुलावे जिती वार आ जावे तू तो नाचण वास्ते बठे है। सेन भगत रे वास्ते तू राजा रे बठे नाई बणर उड़ गयो। अरे सगळा रे वास्ते तू काम करया है, म्हारे काम रे मां तू क्यों कोनी आवे? बता तो सही, मने बात तो बता दे। और काई केवे? ए जी म्हारा नटवर नागरिया। पधारो म्हारा नटवर नागरिया। भगतां रे क्यों नहीं आयो रे सांवरा, नरसिले रे क्यों नहीं आयो रे। आओ म्हारा नटवर नागरिया, पधारो म्हारा नटवर नागरिया। जय हो। जय हो। सेन भगत काई सुसरो लागे, सेन भगत काई सुसरो लागे, ज्यारो कारज सारो रे सांवरा, ज्यारो कारज सारो रे। बगली रा छेणी नाई बण गयो। बगली रा छेणी नाई बण गयो, नृप को शीश सवारो रे सांवरा, नृप को शीश सवारो रे। आओ म्हारा नटवर नागरिया, पधारो म्हारा नटवर नागरिया। हे सांवरिया, अरे वो फरसो थारे कोई फूफो लागतो, कबीर थारे कोई काको लागतो। अरे बा भीलणी, हैं? सबरी, बीरे कने गयो तू, अर बा जूठा बेर कर कर तने खुआया, ने तू ऊंच नीच देखी, ने कोई बात, और तू बीरे कने जार, भीलणी कोई भुआ लागती थारे, जको तू बठे बोरिया खाया बीं कनूं, हैं? और म्हारली टेम तने आंटो आवे काम रे मायने, कोई काम करे कोनी तू। अब तो महाराज भीलणी रो सबरी रो नाम ले लेर महाराज, फरसे रो नाम ले लेर, कबीर जी रो नाम ले लेर, सगळा रो नाम ले लेर महाराज गाळ्यां काढण लाग्या। नरसिंह जी महाराज तो हेला मार मार केवे, अरे सांवरिया, एक काम है, वो एक काम कर दे, फिर बाद में कदई कोनी तने। भीलणी काई थारे भुआ लागे, भीलणी काई थारे भुआ लागे, जिणी रो जूठन खायो रे सांवरा, जिणी रो जूठन खायो रे, ऊंच ऊंच नीच की शंका ना मानी। जय हो। ऊंच नीच की शंका न मानी, रुचि रुचि भोग लगायो रे सांवरा, रुचि रुचि भोग लगायो रे। आओ म्हारा नटवर नागरिया, पधारो म्हारा नटवर नागरिया। आओ म्हारा नटवर नागरिया, पधारो म्हारा नटवर नागरिया। कहे नरसीलो सुण ले सांवरिया, कहे नरसीलो सुण रे सांवरिया। हे आणो है तो आजा रे सांवरा, आणो है तो आजा रे, ब्यावी सगा में भूंडा मेरे श्याम रे, मेरे रे। ब्याही सगा में भूंडा लागा, यूं कांई लाज गमावे रे सांवरा, यूं कांई लाज गमावे रे। आओ म्हारा नटवर नागरिया, पधारो म्हारा नटवर नागरिया, पधारो म्हारा नटवर नागरिया, पधारो म्हारा नटवर नागरिया। कि नीच निवाजण करण की नीच निवाजण करण की तोहे पड़ी है बाण, और एक बिरामण तार दे। हे सांवरिया, एक ही नरसीले ने तार दे, एक बार काम कर दे म्हारो। एक बिरामण तार दे, तू नरसी निर्धन जाण। सांवरा नरसी निर्धन जाण रे। सांवरा नरसी निर्धन जाण के। कि मोय भरोसो बापजी जगतारण जगदीश। और नानी बाई रे माहरे थे आस्यो 20-20। ओ सांवरा आस्यो 20-20। अरे सांवरिया, मने पक्को भरोसो है, पक्को विश्वास है कि तू नानी बाई रो मायरो भरण ने पक्को आसी, लेकिन थोड़ो टेम हुआ जावे तो कोजा कोनी लागा। तू तो लास्ट में जियां द्रौपदी री लाज गई, वो बाल पकड़र घसीट ले आयो, फिर बाद में तू आयो। जब पहली द्रौपदी ने बचा लेतो तो क्यों सगळा रे मां इज्जत जावती द्रौपदी री। ई वास्ते सांवरिया थोड़ो टेम हुआ जा। और महाराज अरदास करण लाग गया। नरसी जी महाराज, नरसी जी अरदास करे है। आओ, अब गौ माता रे वास्ते जका भक्त सहयोग दियो है, आपरी नेक कमाई हूँ, बां भक्तां रा नाम भी सुण लेवां। केवे है कि गाय रे वास्ते भगवान केवे, म्हारी तरफ कोई अगर एक कदम बढ़ावे तो बीरी तरफ मैं 10 कदम बढ़ार आऊं। और म्हारी गौ माता रे वास्ते अगर कोई भी 1 रुपयो देवे है तो बिने लाख बराबर कर वापिस देऊं मैं, क्योंकि गौ माता कोई दूसरी नहीं है, गौ माता आ धरती माता है और आ ई देण वाली है भाई, आ ई देवेली पाछी। कोई गा कोई